اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على سيدنا ومولانا محمد. चाहे तो इशारे से अपने काया ही पलट दे दुनिया की, चाहे तो इशारों से अपने काया ही पलट दे दुनिया की. ये शान है खिदमतगारों की, ये शान है खिदमतगारों की. सरदार का आलम क्या होगा. अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि वसहबिहि वबारिक वसल्लिम. अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व